इंद्रकृत श्रीकृष्ण स्तोत्र. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच अक्षरं परमं ब्रह्म ज्योतिरूपं सनातनं गुणातीतं निराकारं स्वेच्छामयमनन्तजं भक्तध्याय सेवायै नारूपधरं वरं शुक्लरपीतश्यामं युगानुक्रमणेन च शुक्लतेज स्वरूपं च सत्ये स्वरूपिमं त्रेतायां कुङ्कुमाकारं ज्वलन्तं ब्रह्मतेजसा द्वापरे प्रीतवर्णा च शोभितं पीतवासुसा कृष्णवर्णा कलौ कृष्ण सम्पूर्णतं प्रभुं नवधोरोत्कृष्टं सुन्दरविग्रहं ननकन्दन वन्दे यशोदानन्दनप्रभुं गोपिकातनहरं राधा प्राणाधिकं परं विनोदमुरलीशब्दं कुर्वन्तं कौतुकेन च रूपेण प्रतिमेनेव रत्नभूषणभूषितं कन्दर्पकोटिसौन्दर्य बिभ्रतं शान्तमीश्वरं क्रीडन्तं राज्ञा सार्धं वृन्दारण्ये च कुत्रचित्तर्जनेरण्ये राधा वक्षस्थितं जलक्रीडा प्रकुर्वन्तं राज्ञा सह कुत्रचित् राधिका कबरीभारं कुर्वन्तं कुत्रचिद्वने कुत्रचिद्राधिका पादे दत्तवन्तमलक्तकं राधार्चविताम्बुलं गृह्यन्त कुत्रचित् मुदा पश्यन्तं कुत्रचिद्रान्धा पश्यन्ति वक्रचक्षुषा दन्तवन्दं च राधाय कृत्वा माला च कुत्रचिद्दाध्याया सार्धं गच्छन्तं रासमण्डलं राधा दत्तागले मालां धृतवन्तं च कुत्रचित् सार्धं गोपालिकामिश्च विहरन्तं च कुत्रचित् राधा गृहीत्वा गच्छन्तं तां विहाय कुत्रचित् विप्रपत्नी दत्तमन्नं भुक्तवन्तं च कुत्रचित् भुक्तवन्ततालफलं बालके सह कुत्रचित् वस्त्रं गोपालिकाकानान् हरतं कुत्रचिन्मुदा गवागमान् व्याहरन्तं कुत्रचिद्बालके सह कालियमुदीपब्दं च पद्मं च दत्तवन्तं च कुत्रचित् विनोदमुरलीशब्दं कुर्वन्तं कुत्रचिन्मुदा गायन्तं रम्यसङ्गीतं कुत्रचिद्बालके सह स्तुत्वा शक्रस्ते वेद्रेण प्रणनाम हरिभिया पुरा दत्तेन गुरुणा रणे वृत्तासुरेण च कृष्णेन दन्तकृपया ब्रह्मणेन च तपस्यते एकादशोऽक्षरो मन्त्र कवचं सर्वलक्षणं दत्तमेतत्कुमाराय पुष्करे ब्रह्मणा पुरा तेन चाङ्गीरसे दत्तं गुरवे डिङ्गरसामुने इन्द्रमिदं स्तोत्रं नित्यं भक्त्या च यत्पठेत् इह प्रायदृढं भक्तिवन्ते दास्यं लभेत् ध्रुवं जन्म मृत्यु जराव्याधि शोकेभ्यो मुच्यते नरा न हि पश्यन्ति स्वप्नेऽपि यमदूतं यमालयम् इति श्रीबं ब्रह्मवैवर्त इन्द्रकृत श्रीकृष्णस्तोत्रं समाप्तम्.